अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां मोहम्मद उस्मान मल्ला। सर्वेच न्यूज़ जे सभिनी ॾिसंदड़नि खे भलीकार। बुलेटिन में शामिल कंदासीं हिन वक्त जी हिकु अहम ख़बर। नाज़रीन, ज़िले शहीद बेनज़ीराबाद जे तालके सकरन जे बंद पयल स्कूलनि खे खोलाइण ऐं फर्नीचर जी खोट खे पूरो करण वारे पहिरें मरहले में 54 स्कूलनि खे फर्नीचर पहुचायो वियो। उन सिलसिले में बेनज़ीर डिस्ट्रिक्ट स्कूल सकरन BDS में MNA सैयद गुलाम मुस्तफ़ा शाह जे फर्ज़ंद ऐं ज़िले काउंसिल जे मेंबर सैयद शायान अली शाह ॿारनि लाइ 90 डेस्कूं प्रिंसिपल मैडम मुसरत चौहान हवाले करण वक़्तु मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त पूरी कोशिश आहे त तालके सकरन में न को स्कूल बंदि हुजे ऐं न ई कंहिं स्कूल में फर्नीचर जी खोट हुजे। उन सिलसिले में सिंध हुकूमत पारां ॾिनल बुनियादी सहूलियतूं पूरियूं करे रहिया आहियूं। हुन चयो त असीं थोराईंदा आहियूं सकरन जे तइलीम दोस्त शख़्सियत काज़ी जावेद सनाइजा, जेके असांखे वक़्त ब वक़्तु तालके सकरन जे तइलीमी सूरतहाल खां आगाह कंदा रहनि था, जिन जी निशानदेही ऐं मुफ़ीद मशवरनि मूजिबि स्कूलनि जी ज़रूरतुनि खे पूरो करण जी कोशिश कंदा आहियूं। आईंदा बि उमेद आहे त काज़ी जावेद असां सां सहकार क़ाइमु रखंदो। हुन उहो बि चयो त सकरन में जेके स्कूल उस्तादनि जे खोट सबबि बंदि पयल हुआ, उन्हनि मां 40 स्कूलनि खे खोलायो वियो आहे। जेके नवां उस्ताद कमीशन पास करे भर्ती थिया, उन्हनि जी उते मुक़ररी कई वई आहे।